ये देखो, ये हरे चना, ये दे। और हमन ह ना चना भजा के मुंह कान ऐसे बनाए संगवारी हो, देखो। हाँ। हाँ, तो संगवारी हो, खेत ले आए के बाद शाम हो गए लगभग, काम बुता कर रहे, अब संगी खाना बनाबो। चल हाय बोल दे, काय पीस बता दे तो संगवारी मन ला, काय दिखाऊं नानचुन कर दे। किसी। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, मोला देख के पता चल गई कहाँ मैं भी फिलहाल तो खेत में हूँ। चना लुए चला संगवारी हो, त चना लुआत हन वहाँ, त अभी बैठे हूँ, काबर कि जेन मेरन के हन तेन मेर के चना लुआ गे हवे। और मसूर भी रहिस हे, देखे तेन मसूर ला लुए हन पहिली, मतलब ये फरे नहीं संगवारी हो, पहिली वाले ला लू के मिंजा गे हवे ना, बाद में फरिस हवे ये ह। रख दे रहेन त हल्का हल्का फरे, ज़्यादा नहीं फरे, फिर भी लू देहन, का होही इसे एक दुख कैसे करके ले लुए हन। अउ ओ डहान के चना म ना, मतलब ओ डहान के खेत में चना रहिस हे, ओला भी लुए हन पूरा। अउ ना गरुआ के सेती देखो तो संगवारी हो, लेगबो इसे कहिके, नहीं तो दूसरा डहान जाना है। अउ लुए के बचे दू ठन डोली बस, तहाने चना भी कंप्लीट हो जाही लगभग, लगभग नहीं हो जाही, वो लुबो तहाने। तो ओकरे वजह से देखत हन, अगर आज ही लेगे बर ट्रैक्टर धर के त लेगबो इसे करके। त अभी फिलहाल नहीं आए गरुआ के संगवारी हो, काबर के आजेच लुए हन, त लेगे के मन नहीं रहिस हे, गरुआ के सेती लेगबो इसे कहिके सोचत हन। त अभी फिलहाल बैठे हन, अउ सब गली ऊपर पूरा खेत लगे हे, ओ डहान ओ मेर के खेत के ला, अउ मैं हा बैठे हूँ मेरन अभी, मेर के मैं देखत हूँ त, अउ माँ वही दे लुवैया आहे ना, तिखर मन साथ ना, वहाँ दे दिखत होही, मेर गोठियात हे संगवारी हो, दिखत घलो नहीं है। हाँ, वे दे दे ना, जे गाँव के मन आहे ना, एकर खेत हरे त, तो ओकरे साथ ना ऐसे बात करत हे। अउ मैं हवो, बैठे हवो, अउ बहुत ज़्यादा घाम हे संगवारी हो, घाम से ना दंद मारत हे, एकदम ज़्यादा गर्मी ज़्यादा है, देख सकते हो। दिखा तो हमर चना ला कतना है तेन, कतना पानी तेन ला अच्छा से फरे नहीं संग, मतलब फरे अच्छा है, चना पूरा मर मर गए हवे, ठीक से नहीं है, फिर भी बहुत पानी है। चलो संगवारी, मैं दिखात हूँ चना ला, ये हरे मसूर फरे नहीं है, तो गोलू देहन एक कन फरे गे। देखो संगवारी, ये देखो हमर चना है, अतना पानी संगवारी हमर चना है। देखो चना लुआत हन अभी, मतलब लुआ गे, मतलब लुआत हन बोलत रहूँ। ए मेर के हा फाइनल, ए मेर के लुआ गे, बाकी जगह के बचे हे देखो। और लेगे बर कहिके देखत हवन, अच्छा नहीं रहिस हे, मर मर गे रहिस हे बीच बीच के हा, लेकिन जैसे भी रहिस हे ठीक रहिस हे। देखो ये दे, से भी एकदम बने दादा भथवाल कराओ, नींदे नहीं है ना मन संगवारी हो। मैं जात हूँ छैया में, अउ बहुत ज़्यादा घाम लगत हे, एकदम भीड़ सेती ना अच्छा देख नहीं पाऊँ मैं ह। चिकचिकाथे। तो अगर लेगबो आही ट्रैक्टर करके त लेगबो संगवारी, नहीं तो दूसरा जगह जाबो लुए बर। सोचा अपने पापा ओ डहन चले गए हे। बताहूँ किहिसे, बताहूँ किहिस, बताहूँ किहिसे। तो गरुआ खेत के बताहूँ किहिस ना। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, फिर मिलता हूँ आप मन ला। और वीडियो ला लास्ट तक जरूर देखो, वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, फिर मिलता हूँ आप मन ला। संगवारी हो, देखो फाइनली ट्रैक्टर ह आ गई है, देखो। और हमन ह ना चना भजा के मुंह कान ऐसे बनाए हैं। और इसी वजह से पापा चढ़े ट्रॉली में और चना ला भरत हन हमन। देखो, अभी थोड़ा भरा भी देंगे। टाइम हो गया, देखत देखत बहुत समय ले बैठे हैं। तो चलो, हमन ह भरत हन चना। बने रहो ब्लॉग में। ठीक है, फेंक देला। ये ना रुको, वाह, बहुत टाइम लगही। नहीं लेगा चलना तब हमन बांध के रखबो, खराब हो कहाँ चल। हाँ, प्यास भी लगत हे। घाम के सेती हरे वो टाइम एकदम बेले रुके रहे, हरे। नहीं खाई देती इतना टाइम। संगवारी हो, हमन अभी ओमे खेत के चनल भर के इतना में जात हन। ये देखो, मावत हे। मामे, मन सोचते थे, ये सड़क पर बेकार हे। बहुत ज़्यादा घाम हो गया संगवारी हो, एकदम ज़्यादा घाम लगत हे। काबर ना घर जाके रहोगे, टाइम हो गया हे। और हमन थोड़ा एक ठन डोली बचे हे, तो घर के जाबो, इसी करके ओकर कहाँ रहे। टाइम हो गया, एकदम ज़्यादा घाम हो गया, तो जल्दी हो गया। ये बच गई। तो अब जाथन हमन घर के, तब जाबो घर। ज़्यादा घाम भी लगत हे। ए, रान मा। चला। बड़ा घाम लगत हे। हाँ। हाँ, तो संगवारी हो, खेत ले आए के बाद शाम हो गए लगभग, काम बुता कर रहे, अब संगी खाना बनाबो। और देखो लाडो आहे ना हमार घर, और भैया दूध पिया देला। काय पियास लाडो, बता दे तो। ये झिकी दे, झिकी से। ये जानो। ये रे, ये सांडी ले से करते ना। हाँ। देखो, देखो, हो गए, हो गए, हो गए, हो गए। ऊपर, ऊपर, ऊपर। नहीं आ रहे। ले लाडो। चल, हाय बोल दे, काय पियस बता दे तो संगवारी मन ला। काय पे? दूध के, दूध पिया हो? दूध के। अभी ती बरे पिया थे दूध, देखो ये दे। अब एखर बहिनी हरे। चल, जय जोहार बोल दे नोनी, बहुत दिन हो गए नहीं बोले हस। बोल ना हो। कैसे लइका है भाई, नहीं बोले। हमर मन के हो गए है शाम के खाना बनाए के बेरा। ना, ना, अब का बनाबो बेटी, बता दे बेटी। आ पिया हुआ। हाँ, ए ले, आ। पिया दे, पिया दे, पिया दे। दूध, दूध पीहूँ कहा, दूध। बैठ, बैठ ना हो। चल। ये ले। बिल्ली मौसी। बिल्ली मौसी, बिल्ली मौसी। नहीं जात वो बिलई हमरेच घर हाबे दई, कैसे सब घर घुमाथे। हाँ, ओखर तो आँखी उघर के बड़े जन हो गए हैं। न लाडो, बिल्ली कहाँ नोनी, माऊ कहाँ है? संगवारी हो, अभी चलो मैं यहाँ खाना बनाहूँ और का सब्जी बनाहूँ पता नहीं। और इती बर देखो लाडो है ना, गे नहीं हमरे घरे तो मस्ती करत पानी में। ओए लाडो, देख तो इती, देख दे बेटी, इती देख तो, हेलो, ओए। हाय कहि दे लाडो, हाय कहि दे, हाय। हाँ। किस दे ऐसे? संगवारी हो कहि दे, संगवारी हो कहि दे। कैसे कर दे देख लाडो, ए देखो, इती देख, इती देख। देख ना वो, देख नानचुन। ए वो, लाडो। अरे ददा रे, देख तो। ऐसे, ऐसे कर दे, देख, ये दे। ऐसे कर दे, हम तो नाक, तो मऊ, मऊ देखाऊं, मऊ देखाऊं। नानचुन, नानचुन। इधर देख। ये दे, ऐसे कर दे, ऐसे कर दे। ऐसे कर दे, ऐसे कर दे। ऐसे कर दे। ऐसे कर, ऐसे कर। ऐसे कर दे, देखाऊं नानचुन। कर दे। किसी दे, किसी। हाँ, ऐती बरे नाश्ता खात हे होली तिहार के। तब ना मैं हूँ खाना। तो आज की वीडियो ना अतने तक रखथन संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दू, चैनल में नए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दू। तो चलो संगवारी हो, अब रखत हूँ और जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। और जरा कुछ बोल दीजिए, तो जय जोहार बोल नहीं करी। भूख लगा, जल्दी खाना बना, खा खा। ये भूख लगा, खा तो जल्दी खाना बनाओ। और चल लाडो दे, बोल दे नोनी कुछ। बस बाय, बस बोल, बाय, बस बाय बोल ना हो। नानचुन का देखा, बोले के मत नहीं समझ। चलो संगवारी हो, रखत हूँ, बाय बाय।